ई पटरानी के मुंह काला उतरल है, का बात है? उतरल का लागी रहा जाए जैसे। ना कोई तो बात है, जे बात हो जे बता दे खुल के। ये मुंह में लटका के बैठे से कोई फायदा ना हो। बार बार कही थी कि जितिया में हमरा घरे जाए लगी तो जाए ना दे था, आ मुंह हम लटका के बैठल ही पूछे नहीं। यहाँ जितिया ना हो भाई, ये घरे जाके जितिया करबहू। होवा यहाँ जितिया। अच्छा त लेकिन घरे दूसरा रंग के होवा, यहाँ दूसरा रंग के होवा, तो हम कैसे कर लिए? यहाँ दूसरा रंग के होबै, घरे दूसरा रंग के होबै, त घर ही जैसन यहाँ तू कर। हमरा नहीं पता भाई, हम पहला पहला बार जितिया करे लगी है। त मम्मी से वीडियो कॉल करके बतिया ला, बाकी शिकायत करला बतियाबे करते हूँ, बतिया ला। मम्मियों कही था तू कि आ जाए, यही पहला बार जितिया करी था तर। हाँ। ताबा काला यहाँ वहीं रह जाता है। हर एक महीना में 4 दिन तो हम घर ही जाके लावी तब पहुंचाबित रही। तो तोरा जाए ला ना कही थी, तू खाली ट्रेन धरा दिया। तोरा ट्रेन धरा दिए, हम यहाँ बैठ के सीताराम करीत रही। फिर हमर मैया जितिया ना करी थी जे हम ना जीबै, हम कौन सा गुनाह के लिए? हाँ तो चला ना, यही तो हम कहल चाहे थे, तुमहू चला। आ हमरा थोड़े ही नैहर जाए लगे, हमरो ससुरारे जाए लगे है। वहाँ गेला के बाद ना कहबहू कि जरी एक आध दिन ला नैहरबो पहुंचा दे। हट, नैहर न जब सही कही थी, वो जितिया कर लाए ता चल आए घर रे। एक के शर्त पर। कौची? विद्या विद्या पकड़ के क्रिया खा के नैहर ना जबो। नैहर ना जबो, ठीक है कही थी। और ऐसो हमर विधिवा कौन मारे काम दे थे।